हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगाउ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। लिपुलेक लिम्पियाधुरा नै तेरो बिर्ता हो, कि तैको फैसला होइजाओ कि झट्ट फिर्ता हो। आजकी चलो भोल दंगा सिमानाका न्युमा, लाठी चार्ज गोली चल्ली साधारणका जिउमा। कोइ कान तेल हाली बस्या, कोइ कोइ लागा भागा, आज आन्दोलन भोल अनसन माइती घरका आगा। चेला बेच्चा गलो बन्दो इजा धुरधुरानी, आत्मघाती काली सन्धि कति वर्ष पुरानी। कति युवा प्रदर्शनमा यै बन्दा बन्दीमा, कि रैछ लेख्याको साइप सुगौली सन्धिमा। काली नदी उब्जिन्यामुल तोइ लिपुलेक रैछ, पैली त कुमाउँ रे गढवाल नेपाल भेक रैछ। मेची सन्धि काली सन्धि नसुहाउन्या सन्धि हुन्, सन्तान कपुत जन्म्या आमाक्या भन्दी हुन्। बचाइ राख्या इष्टकुल यै छाया छत्रमा, भूमि फिर्ता लेखियाको ब्रिटिशका पत्रमा। विश्वयुद्ध होलो साँच्ची गर्याले भुल पनि, सिमाना हो महाकाली उब्जिन्या मूल पनि। नेपालका आफ्ना दाइभाइ सुनपानी छोडो छ, झुलघाट रे गड्डा चौकी कालीवार ओडो छ। पश्चिम मिच्याइको सीमा पूर्वलै साप होलो, कि हेद्दौ पुरानो नक्सा नयाँलै हाप होलो। कालापानीलै झौला पक्का आमा न्यायपाली, वारीका ओडा उछिटाउनौ खित्तौ महाकाली। कालापानी नालापानी तो लिम्पियाधुरा, झा सरकार प्रक्रियामा झट्ट गरिहाल पुरा। सत्ताको अस्तित्व राख, जनताको भर राख, ओडो मास्या पडौसिनका मनमा डर राख। नेपाली वीर हुन् भन्या इतिहास माणमन, घर खिलाइ चेलाको फर्ज तत्ति त जाणमन। कानुनले काम नभया छनाइ छौँ हम पनि, आफ्नो भूमि लिनाकिलाइ छाड्देउला दम पनि। ओल्ला पल्ला हँसाइ भैछ उखान रे टुक्कामाइ, देशका दुःखको कहर तमभित्र लुक्कामाइ। सक्द्या भ्या राजनीति गर, छाड्दिय लाजनीति, भित्र रैछ ताना ताना यो कसी अनविधि। भृकुटीको मान र यैन नै शान्ति बुद्धको, इसोइ भया धेक्द लार्यौं मुइ छाया युद्धको। काम्ल बोक्दा ठिमी झाना सत्ताका मालिक, ऐल बोल्ला आब्ब बोल्ला चोकका शालिक, ऐल बोल्ला आब्ब बोल्ला चोकका शालिक। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। कान्ति अवस्थीजीको रचना पढ्या आजको कार्यक्रमको दार उगाड्या। सन्तान कपुत जन्म्या आमाक्या भन्दी हुन् शीर्षक राखबर काठमाडौँ बठै लेखिराइथ्यो। सुर्नया गाउँपालिका मूल खटाली बैतडीको जरमथलो, शुक्लाफाँटा नगरपालिका 4, शान्तिपुर कञ्चनपुर मालको बसाइ, काठमाडौँ बठे हुक्का चिलिमलाई सन्तान कपुत जन्म्या आमाक्या भन्दी हुन् शीर्षक राखबर यो रचना लेख्दिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद छ। कि रैछ लेख्याको साइप सुगौली सन्धिमा, कति युवा प्रदर्शनमा यै बन्दा बन्दीमा। देश बन्दमी छ, लकडाउनमी छ, देशै मात्र नहोइबर संसार लकडाउनमी छ, तर नेपालले सिमाना मिच्याको जसो दुःखद घटनासँग झेल्नु परिरैछ। इथ कोरोनाका बिमारी बढेका बढै छन्। 250को आँकडा पार अरे पिछ्यारी मनमी तरास सबैको होलो, तरास हैलगै सजग भयबर बस्दियो भने पिछ्यारी तमरा घर कोरोना नआलो, आशा अरौं कसै लगै नेपालीले कोरोना रोगबठे मर्याको खबर सुण्न नमिलौ। आज लगै 8 बजीबर 40 मिनटसम्म सँगै बसिबर कुरडी कानी अरला। देउडा साहित्यकार मित्रका रचना सुण्ला, एक गीत लगै सुण्ला। वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीले जोबन शीर्षक राखिबर अमरगढी नगरपालिका 7 सल्लाह गाउँ पोखरा डडेलधुराबठे एक रचना लेखिराइछ। तल्लो हाँगो दाडिमको, मल्लो हो दाखको, जीवनमा एक फेरा आउन्या जोबन लाखको। गोठालो मनानी काटो खोली गोगनकी, माया मानी क्या अद्दु हो गया जोबनकी। मसमराइ लाग्याइ कि रैगै उइ बाली बैसकी, आब त सम्झना मात्रै जबानी गैसकी। पाटनका पल्लीतिर बाघ बोल्याकी हमराइ, आउना दिन कसा बछन गया दिनकी सम्राइ। रानी वनका घुइला रुख फूल पाड्यो मैनाले, ढल्की जान्या जोबनलाई क्या हेर्नु ऐनाले। काम गयो बालो जोबन, काँ गई बाली बैस, म भन्थ्यौ दिन वर्षै जान्या जोबन जान्या रैछ। पापीले मनुष्य चोला दोसर्या पाउनैन, मर्यो मान्स गयो जोबन फर्केर आउनैन। जवानी भयाका बेला परेवाको बाज, जोबन सकिया पछा मुखै तग्दा लाज। युवामा विभिन्न नशा, बुढेसकाल काँसो, धन भया फुर्माइस हुन्छ, जोबन भया हाँसो। सम्हाल्लो मुस्किल हुन्छे तै आयाकी बैस, गट्टो लगै निकोइ लाग्दो मनले सोच्या ऐस। मन राख्दो हो ठेगानामी निका जानु रस्ता, यै बेला बिराया बाटो पै पडलो पस्ता। सबैलाई एक फेर आउन्या जवानीको रस, कीर्ति रन्या सदाइँभरि मनलाई राख्दु बस। छाया पिपलको निको चौपातो चिन्याइ थ्या, फेरि जोबन पाउन्या भया दाम हाली किन्याइ थ्या, फेरि जोबन पाउन्या भया दाम हाली किन्याइ थ्या। वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीले जोबन शीर्षक राखबर अमरगढी नगरपालिका 7 सल्लाह गाउँ पोखरा डडेलधुरा बठै लेखी पठाएको रचना थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीलाई हुक्का चिलिमलाई जोबन शीर्षकको यो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। नजाण्या सजी हुनो बन पाखा न्याउले बासले। हैरान खोजा खोजा ए मेरे प्यारे सम्राइ लागली। लगनका कपडा किन्नाइ बन पाखा न्याउले बासली। भुवनेश्वरी रोजा ए मेरे प्यारे सम्राइ लागली। भुवनेश्वरी रोजा ए मेरे प्यारे सम्राइ लागली। ब्या लगनकीलाई, व्रतबन्धकीलाई रे और आवश्यक कपडा चाहिएले न्यू भुवनेश्वरीको 9848864705 नम्बरको मोबाइलमी फोन अर्या। न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। 2065 सालबठै लगातार बजिबर आयाको रेडियो कार्यक्रम हुक्का चिलिमका संगतम छौ। सुदूरपश्चिमको रेडियो इतिहासमी यति लामो समयसम्म चल्याको एक मात्रै देउडा कार्यक्रम हो हुक्का चिलिम। र तम लगै आफ्ना गीत रचना कोसेली पठाइबर भाग लिइ सकन्छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार विद्याप्रसाद जोशीजीको एक रचना छ, लेकम गाउँपालिका 2, धरमघर दार्चुला बठे। बहुत बहुत धन्यवाद महेश बडु रे सुरेश राजा शीर्षक राखिबर एक रचना लेखिराइछ। केही दिन पैल्ली उनले सवाल सोध्थ्यो र तै पिछाडि तन सवालका जवाफ लेखिराइथ्यो दुवै मित्रले। तसै प्रसंगमी लेखिराइछ। एक साथी पन्जाब मेरा, अर्खा साथी पुना, मुइ सोच्चन्थ्यौ मुइसी पालु, तम त मुहै दुना। बाँचिर्या अजम्मर होइर्या मेरा जोडीदार, स्वस्ति राजा सुरेश चन्द्र बडजी नमस्कार। केही सवाल हुक्कामा सोधी हेरिरैथ्यौ बाटो, धन्यवाद छ दुवै भाइलाई फुकाइदिया गाँठो। साँच्चीका सिपालु जसो सवाल भन्नो छु, 8-5मा हुक्का चिलिम मुइ पन सुण्नो छु। निकाइ छन मौका पिला, छनोइ छ गोरस, तमरी उन्नति होइजाउ बरस बरस। तत्सी पालु कस्याँ भया गैलो अध्ययन गरी, तमरो असंकट जति छुटाइदिन्ना हरे। मुइले सोध्या सबालको जिथ्यो ब उत्तर, जो मैले जाण्याको थिया लेख्दौ सरासर। उत्तर सबैको लेख्दौ सोध्याका नाताले, सबैको कल्याण गरुन् सरस्वती माताले। दुर्योधनको चेलो लक्ष्मण महाभारतको, मदत्ती नामको वीणा मुनि नारदको। 18 दिन युद्ध भयो कौरव पाण्डवको, अर्जुन मालिक हुन धनु गाण्डीवको। राजा विराटका देश कीचककी चल्ती, एकै कुरा झुटी बोल्या युधिष्ठिरकी गल्ती। अश्वत्थामा नौको हात्ती मार्यो हाण्णा हाण्णाइ, नर हो बा कुञ्जर भुण्यो उनले जाण्ना जाण्णाइ। गल्ती त एकै थ्यो उनरा, झान पड्यो नरक, फर्किग्या उन्जेरी स्वर्ग नाइ पड्यो फरक। पंक्षी राजा जटायुका सम्पाति भाइ भया, सूर्यका नजिकै पुग्या पंख जलिगया। दमयन्तीका स्वयंवरमा कली पुग्या जब, नल राजा रे दमयन्तीको ब्या होइ गैथ्यो तब। यो लैग्यो रुबसु कन्या भुण्या कुरा सोची, बिना गल्ती दुःख दियो नजाणी नबुझी। निषद देशका नल राजा वीरसेनका चेला, बल्लभ नाम भीमसेनको गुप्तवासकी बेला। रोस्यारा भएर बस्या विराटका देश, 1 वर्ष अज्ञातवास बामुनका भेष। बानर राजा बाली थिया रावणका मित, सती सुलोचनाका थ्या स्वामी इन्द्रजित। बासुकी नागकी चेली सती सुलोचना, नपत्याया हेरिहाल्या रामायणका पान्ना। दधिबल सुग्रीवको चेलो बालीको अंगद, लकडाउनले घरैभित्र गिदैको संगत। कोरोना बैरीका गद्दा विश्व हल्लाइदियो, 77मा इसो इन्ज्या अर्को त नाइ भयो। राजा दमघोष बुवा हुन वीर शिशुपालका, राजा बुध मन्त्री चन्द्र 77 सालका। कृष्णजीकी राधा रानी हुन् गोरा वर्णकी, पद्मावती धर्मपत्नी दानवीर कर्णकी। सुप्रिया यिनरोइ नाम राजाले लेख्याको, लेखिदिया जसो जसो थ्यो मुइले धेक्याको। मुइ बडो हर्काइलो भयो तम्रा उत्तर सुणी, जन भया नराज भायौ सोध्दो पस्यो भुणी। इसरी मुइ ल्याउँलोइ रौँलो जाण्याको सुण्याको, उत्तर फर्काया भायौ तमुले गुण्याको। मौका पिला बाँची रौन सन्च रैझाउ गात, हुक्कालाई सजौँला भायौ दिनाइ रया साथ, हुक्कालाई सजौँला भायौ दिनाइ रया साथ। वरिष्ठ देउडा साहित्यकार विद्याप्रसाद जोशीजीले लेकम गाउँपालिका 2 धरमघर दार्चुला बठै लेखी पठाएको रचना थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार विद्याप्रसाद जोशीजीलाई। आज है केही दिन पैल्ली उनले सवाल सोधिराइथ्यो, तन सवालका दुईजना मित्र महेश बडु रे सुरेश चन्दजीले जवाफ फर्काइराइथ्यो रे तन जवाफ सही भया नभयाको उनले आफैले आफूले सोध्याका सवालको आफ्नो अनुसारले उत्तर लगै लेखिराइथ्यो अथवा सवालको जवाफ लगै लेखिराइथ्यो। र तैसँग मिल्या नमिल्याको उन आफै दुईजना मूल्याङ्कन अद्दान, बाँकी सबै श्रोता मित्र लगै आफ्ना आफ्ना तिरबठे मूल्याङ्कन अरिहाल्लान। देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डे आँसुजीको एक रचना छ, कलेजीमा आग शीर्षक राखिबर भागेश्वर गाउँपालिका 5 रूपस्या चुल्ल सिराल डडेलधुरा बठे लेखिराइछ रचना। कोरोनाकी कहरले कल्जो कामी कामी, सोराइले मरण भइगई आयौं कलम थामी। घरदेशी परदेशी सबै ताजा भला छौ कि, लाउँ कि त बाडुल्या खुटको चिलिमका मौकी। सुणन्या कानकी सोराइ बखिन्याकी बलाइ, कि आयै कोरोना काल यै कलेजी जलाइ। क्याकसेरी बिताइराइछौ लकडाउनकी घडी, सोम्राइछ कलेजी कुना प्यारी चिलिम चढी। लाइखेती डालले फोडी भोकमरीकी आग, काँ गयै बसन्ती न्याउला लागि कैका भाग। कसेरी उब्ज्याको रैछ यो कोरोना काल, रंगेली यै सनिसार पाडी गयै डाल। लाखौंकी परानी खायै लाखौं छन् बिमार, नै मुलो ओखती कठै, नै त उपचार। रंग राज हौस काज, बैरीले खोस्याको, दारकुन्टाइनी हुलो हाली म जेला बस्याको। पडौसी दुश्मन बैरी बिना न इजाको, लिपुको हरण मेरा हियैनी भिज्याको। रोड जाउँ पुलिसकी लौडी, ठेल्ल लाग्या चौकी, बोलाइन सत्ताका माउड्या माण खायाका हौ कि। इजुकी अनिवार धेकी कल्जा छिन पड्याका, लिपुलेक लिम्पियाधुरा पुर्खाले चढ्याका। पो तिर्न्या दार्चुल्या ददा जग्गा तेरी हुन्या, जन अरै अजकाली तति सन्तति नहुन्या। बनबासाको गड्डा चौकी सुस्तारे काबेरी, अर्खा बाखी बाभणन्या अधम हात्तेरी। मुखले रोटी रे बेटी हृदयैनी मैला, रोडका टोछाइ मेरी भूमि कै चढाउन्या हैला। हिय जल्यो सन्तापले निन हुनिन रात, दिल बुझाउँछु चिलिम चढी तेरी धन्यवाद, दिल बुझाउँछु चिलिम चढी तेरी धन्यवाद। देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डे आँसुजीको रचना थ्यो। कलेजीकी आग शीर्षक राखबर भागेश्वर गाउँपालिका 5 रूपस्या चुल्ल सिराल डडेलधुरा बठै लेखराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डे आँसुजीलाई खुबै निका शब्द आखर पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। वरिष्ठ देउडा साहित्यकार देवेन्द्र प्रसाद चटौतजीको एक रचना छ। भागेश्वर गाउँपालिका 4 एकथरा डडेलधुरा बठै हमरा पुर्खानकी खोज निति घट्ट शीर्षक राखबर एक रचना लेखराइछ। अडअडानो पडपडानो हाताल्याइनी गैरो, धैतग्दै ओ मेरा भाया हिमचुलिनी पैरो। रिटन्छ भुरभुर अरी भुरङ जनी चट्ट, यैको अर्थ क्या हुनो हो गेडा पिस्या घट्ट। फोडीफाडी ढुङ्गा कोत्यो हुन्छ अति साह्रो, हिमचुलिनी पैरो भन्नु धुलाको हो धारो। रिटघट्ट घुम्पन झट्ट पानीका छन् गोडा, खिडखिड्या बजन लाग्यो भ्यौलका छन् डोरा। गेडा हाल्या कुर्या जसो माथि काठो डोको, ओल्तिर बेउरिटी रन्छ मथि घट्टो कोठो। डोकालाई अड्क्याउन्या छन काठका तन्सुर्का, कसेरी जाण्या हो इसो धन्य मेरा पुर्खा। तैमथि पनालो राखी लाउनु पानी धारो, ढुङ्गाको मसिन जसो हुन्छ अति साह्रो। सुकाया पकाया पाया खाइदिन्छ मनमन, बुरालो ओसिलो नाज दलन्छ दन्दन। मथि गाउँ खेतीपाती घट्ट तैका मनी, इसा वैज्ञानिक हुन्या फ्रान्स रे जर्मनी। कसेरी जाण्या हो पुर्खा यै घट्टकी बात, न त तम पढ्या र लेख्या कैले दियो साथ। घट्टको मर्म त हुन्या बासुलाले टिली, धुलो झिक्क मसिनो अद्या दुयै घट्ट मिली। न त केही मसिन किन्नु, न त लाग्द्या धन, बन्चारा बासुलाले टिल्या रिटन्छे झन्झन। मिल है दोब्बर सस्तो, धुलो हुन्छ निको, न पट्टा न चाइन्या चक्का, जम्माइ प्रकृतिको। फेदडो काठैको हुन्या पानी प्रकृतिको, न पिसाउने न जो खाउने, यै भन्न क्या निको। तोडो पेल्या कोलु हाल्लु, असजि छ झिक, सलाम छ मेरा पुर्खा, तम हो वैज्ञानिक। दुई खामाका बीच हुन्या ढिक्कीकी अङाली, ढिक्की रे कोलुको कथा लेख्दौ अर्खा पाली, ढिक्की रे कोलुको कथा लेख्दौ अर्खा पाली। वरिष्ठ देउडा साहित्यकार पण्डित देवेन्द्र प्रसाद चटौतजीले हाम्रा पुर्खाकी खोज निति शीर्षकमी घट्टका विषयमी लेखिराइ थ्यो। भागेश्वर गाउँपालिका 4 एकथरा डडेलधुरा बठे। बहुत बहुत धन्यवाद पण्डित देवेन्द्र प्रसाद चटौतजीलाई, खुबै निका शब्द आखर रे यो रचनाकीलाई बहुत बहुत धन्यवाद छ। हमरा पुर्खा साँच्चीमी वैज्ञानिक हुन्, उनले पत्ता लाएका, उनले खोजेका खोज नीतिका आधारमी ऐल नयाँ नयाँ आविष्कार लगै भया हुन्, त्यो दुई मत आथिन तै कुरडीमी। घट्टको त झिक धुलो स्वादै अर्कै प्रकारको हुन्थ्यो। भगवानका अगाडि हमरी केही न चल्ल्या रैछ शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार जगत अवस्थीजीको एक रचना लगै इसै तार तार सुणाइहालौँ। महाकाली नगरपालिका 5 मोहती दार्चुलामी बस्साहन्। पेसाले शिक्षण पेसामी छन्, पढाउनाहन् रे हुक्का चिलिमलाई सदान सदान रचना लेखिराख्दान्। काँ गया आजकल मान्स धेकी ननाइ बाहिर, परभातै बासा अच्याल नाइ हुनो सैर। सडक सुनसान भया, नाइ त चल्दा गाडी, कोरोना मान्सका बथान कोटियो कठै लाडी। नाकमुख ढाकबटी घुम्दु, हात ढाक्न्या हतास, छाँटोइ बाइजाँदा घर माणिबटी अतास। द्वारमाल ढाकबटी घरै क्या कुरा गर्दा हुन्, चञ्चल्या मन भया मान्स कसेरी बस्दा हुन्। कि रोग आइगयो इसो, हात धो सरासर, भेट हुन्ज्या नधेक्या जसो दूरी बराबर। मौसमले कि भयो इसो, यै महिना इस जाडी, 2 महिना घर बस्या होइग्या कठै दैन लाडी। भौ बढी अग्गास पुग्यो काला बजारको, घर ठडिया मान्सु लुकाइ यिनी हाल नगरको। मानव सेवा ठुलो धर्म, मनमा राम राम, कर्म गर शुभ तमी, बन्झाउ जीवन धाम। कि सुच्चा थ्या मान्सौ तम्ले, कि के हुन्या रैछ, भगवानका अगाडि हमरी केइ न चल्दे रैछ, भगवानका अगाडि हमरी केइ न चल्दे रैछ। भगवानका अगाडि हमरी केइ न चल्दे रैछ शीर्षक राखिबर वरिष्ठ देउडा साहित्यकार जगत अवस्थीजीको रचना थ्यो। महाकाली नगरपालिका 5 मोहती दार्चुला बठे हुक्का चिलिमलाई सम्झिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद जगत अवस्थीजीलाई, खुबै निको साहित्यिक रचना कोसेली हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। लगनका कपडा किन्नाइ सबै जनता जानी, सोच्या जसो खोज्या जसो पाइना छानी छानी। पसल निको भुवनेश्वरी उचित मोलको, अन्त ठाउँ बिसको भया ता हुन्छ सोलको, अन्त ठाउँ बिसको भया ता हुन्छ सोलको, ता हुन्छ सोलको, ता हुन्छ सोलको, अन्त ठाउँ बिसको भया ता हुन्छ सोलको। ब्या लगनकीलाई, व्रतबन्धकीलाई रे और आवश्यक कपडा चाहिएले न्यू भुवनेश्वरीको 9848864705 नम्बरको मोबाइलमी फोन अर्या। न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। अब हम कार्यक्रमका छाड्डी छाड्डी बारैतिर छौँ। छाड्डी बार एक दुई रचना आजि लगै जति समेट्ट सकिन्छ समेट्टे प्रयास अद्दाउ। जनल्यासो विदेशी साग जहरकी गोली शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार मानबहादुर बोहराजीको रचना छ। अमरगढी नगरपालिका 7 सल्लाह गाउँ पोखरा डडेलधुरा बठै लेखिराइछ। विदेशको मुला छाडी चोतो खा गडाको, सिलाउटामा थिची भुटी स्वाद चाख जडाको। खिरा ल्याउनाइ जन दौड दिय कोइ लगै विदेश, उन भण्णालाई स्वादी काँक्रा छन् हाम्रा स्वदेश। सस्तो बेसा पेट लागन्छ बुढानकी अर्ती, विदेशका सागपातले रोगले आउँछ बर्ती। खाद्य वस्तु कोइ जनल्यासो जहर विदेशको, बासिङ मल सुन फलाउने माटो स्वदेशको। नेपाली सड्या साग खान्छौ माउड्या पैसा गण्ना, रातदिन जोतिन्छ किसान हात लागन्छ सुण्ना। गोबी सिमी एकै गडा सँगै बैगन डाछ, सुन फलाउ उर्वरा माटी सुदूर बाहेक काँ छ। पैसा दिनाउ बाहिर देश साग बिसालु सड्या, हाम्रो पोसिलो साग क्याकी रैछ खड्या। नगद चाल सागपात लाउनाउ बेचन्ज्या सोक पड्या, बाहिरा सागको बाटो तग्द्या हाम्रो साग खड्या। हाम्रा टामटर आलु बन्दागोबी काउली, बाहिरो साग नआयाले पै आफै भाउ पाउली। रातो आलु पहाडको लाल टामटर दाना, क्वाडबर माउड्या ठालु बाहिरको साग खाना। स्वादिसँगै पौष्टिकपन हाम्रा खेतको साग, तै छाडी विदेशै क्याकी ल्याउँछौ रोगो दाग। भारत है साग नआया कोरोना आउनैन, भुल बिसर आइगयालै हान्याद पाउनैन। 2 रुप्या सस्ताका पचा कोइ पन जन लागौ, हाम्रै खेत फल्या साग बसा बिहान पागौ। विदेशै साग ल्याउन्या माउड्याउ दुःख माण्या जन, हाम्रा सागको स्वाद गुण जाणपन। स्याउला क्वाइ गोबर मिसाई खेत मल हाल्याको, रोग लाग्या जडा गौँत चाल्ला छार हाल्याको। इजरी खणी गतमास बुँला भातसित तिउन, आफ्नै गडा साग फलाउन केइ बर्खा केइ हिउन। जनल्यासो विदेशो साग जहरकी गोली, आलु टमाटर पिसी भुटौँ आगा कोइला पोली। भारतो साग हरेक भान्सा, हाम्रो साग कुन्ना छ, हामकी लकडाउन भारतो साग त्यो कस्याँ हुन्ना छ। भारतैको डा मसला, भारतैको साग, हाम्रा खेतका सागै कै दिन आली माग। दाल तिउन भारतकै पाक्दो, तुबर मुग दाल, कृषि प्रधान देश नेपाला, इसाइ छन् कि हाल। गत रैयाँस पिसी फाणो खाउँला रैयाँ भुटी, जनल्यासो भारतो साग भारत खान्छ लुटी। साग जहर दाल ढुङ्गा भारत मिसाउन्या, तसोइ साग खाइ हाम नेपाली ताजा साग खिसाउन्या। पोसिलो साग हेला लाउन्या हाम नेपाली धन्न, सड्या साग टिपान दछ किडा पड्या अन्न। पोसिलो सागपात खान्थ्या पुर्खा स्वदेशको, अच्याल कस्याँ स्वादि लाग्दो साग विदेशको। न त स्वादि नै पोसिलो कति दिनको बासी, भारतको तसो साग जन खा हाँसी हाँसी। घरको पैसा घरै राखौँ भारत पठा जन, बाहिरो साग बाहिरो फैसन मन है हटापन। मुस्रो कलौँ चाना खाउँला मासा सोट्टा भट्ट, भारतको सागमा बन्दी लाइदे सरकार झट्ट, भारतको सागमा बन्दी लाइदे सरकार झट्ट। वरिष्ठ देउडा साहित्यकार मानबहादुर बोहराजीको रचना थ्यो। अमरगढी नगरपालिका 7 सल्लाह गाउँ पोखरा डडेलधुरा बठे जनल्यासो विदेशो साग जहरकी गोली शीर्षक राखबर लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार मानबहादुर बोहराजीलाई यो रचना पठाई सहयोग गर्दिया हुनाले। ऐल विश्व महामारी कोरोनाका कारणले छ। जब कोरोनाकी महामारी सकेली, उइ पिछाडि सुरु एक अर्खी महामारी हुने हो, आर्थिक महामारी। तैकिलाई, तैसँग निपट्टैकिलाई, तैसँग लड्डैकिलाई हमले आजैबठे तयार होइरहनु पडलो। क्याकि भने जब केइलै महामारी आउँछ, जब 2 महिनासम्म देश लकडाउनमी छ, आजि हमरो देशमी भर्खर भर्खर सुरु हुन लाग्या, त यै पिछाडि आजि यो समस्या और बढली। त व्यापार व्यवसाय जब धराशायी भए पिछाडि, उद्योग धन्दा कल कारखाना बन्द भए पिछाडि यै पछाको स्थिति और असजि रे और कष्टकर होलो। तै अवस्थामी लाखौं युवा आफ्नो रोजगार गुमाउना, कैयौं श्रमिक आफ्नो श्रम अनुसारको फल लगै नपाउना अथवा श्रम अद्दे ठाउँ लगै नपाउना। तसी अवस्थामी सबै पहिलो काम लाग्दे क्षेत्र भनेको कृषि क्षेत्र हो, कृषि पेसा हो। सबैले आफ्ना बारीमी आफूले खान्या अन्न उब्जाइ राख्दु रे आजैबठे त्यो तयारी राख्दु सबै बुद्धिमानी होली। भोलको दिनमी आउने आर्थिक अवस्थासँग लड्डैकिलाई पहिलो हमरो काम होलो पेट बाल्लु, पेट पाल्लैकिलाई आफ्ना गडामी, आफ्ना खेतमी आजैबठे काम सुरु अर्या, तयारी अर्राख्या सायद भोलका दिनमी सजि होलो। त्यो कुरडी सबैले याद राख्या लगै हुन्छ। मौका हेरी देश लुटन्या जाल हुन् कि बुनिया शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार महेश बडुजीको रचना छ। मेलौली नगरपालिका 2 दुर्गास्थान स्याडी पुजारा गाउँ बैतडीका मित्र लुधियाना पन्जाब भारतमी छन् रे वैंबठे लेखराइ छ। कभै फर्किआउने हुन् कि गरिबका दिन, सीमामाइ भारत लाग्यो राजधानीमा चीन। यिनरी मन पडी चली सत्तामा लाइनले, लिम्पिया भारत लैग्यो हिमाल चाइनाले। बसमौरी उडेर आइझा पदमका फूलमा, नेपालकी झण्डा हुन्थी बनबासा पुलमा। साइसेना लडन्या बेला लालसेना भर्तीमा, भिसा लगाइ जानु होलो आफनी धरतीमा। देश आब लुटिन लाग्यो, कोइ त बोल्ला छौ कि, केइ दिनमा लुटिन्छी आब हाम्री गड्डा चौकी। जंगी पिल्लर हराइ गया सीमानाका आज, नेपाली हौँ भन्नाइ आब लाग्दो पसि लाज। आजी बाटो चाइना झन्या लिम्पियाका धुरा, भारतकी दादागिरी साँचो हो कि कुरा। सञ्जालमा समाचार सुण्या देश रोयाकी बेला, विपत्ति हटाउन दिनै पडौसीका चेला। कोरोनाकी संकटमाइ रोयाको दुनियाँ, मौका हेरी देश लुटन्या जाल हुन् कि बुनिया। 10 गजा पिल्लर नाइर्या सुस्ताका सिउना, नेपालीका हालिमो हाल्यो मर्या छौ कि जिउना। कि छाड सत्ताकी कुर्सी, कि गर निसाफ, कति खाया भारुइ गड्डी, राख राख हिसाब। गोविन्दका रगतमा जनखेल होली लै, रगतले मुछिरैछ इजुकी चोली लै। इजुको इज्जत बेची घरबालीकी साडी, जनचढ सिमाना बेची आब चिल्ला गाडी। संसारमा नाउँ चलेकी पुर्खाकी शानलाई, सत्तामा लायक नाइ हो देश बेची खानलाई, सत्तामा लायक नाइ हो देश बेची खानलाई। मौका हेरी देश लुटुन्या जाल हुन् कि बुनिया शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार महेश बडुजीको रचना पड्डा पड्डाइ कार्यक्रमको समय सकियो। भोल 8:05मी भेटला। आजको कार्यक्रमकिलाई आफ्नो रचना पठाई सहयोग अद्द्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई धन्यवाद छ। लौ पै, नमस्कार।